क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। Presented by क्रिस्का फिल्म्स। एक याद या बहु सोचाहू सपन मागे पागली। एक याद या बहु देखाहू सपन मागे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। एक याद या बहु सोचाहू सपन मागे पागली। एक याद या बहु देखाहू सपन मागे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। तोरा न मिलता हमरा जैसन यार गे। रात भर तोरा हम करबो प्यार गे। कर ले तू वादा या कर ले करार गे। तोरा लगी न देबो सोना के हार गे। तोरा न मिलता हमरा जैसन यार गे। रात भर तोरा हम करबो प्यार गे। कर ले तू वादा या कर ले करार गे। तोरा लगी न देबो सोना के हार गे। सुनबो ना हम तोरो कहान मागे पागली। सुनबो ना हम तोरो कहान मागे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। तोरा मना हालू जन्म से ज्यादा गे। आजाद कश्यप कराओ तोरा बाधा गे। अंकित बाबू दे हो तोरा पर ध्यान गे। कराओ इच्छा तोरा सुबह शाम गे। तोरा मना हालू जन्म से ज्यादा गे। आजाद कश्यप कराओ तोरा बाधा गे। अंकित बाबू दे हो तोरा पर ध्यान गे। कराओ इच्छा तोरा सुबह शाम गे। डीजे कुंदन कराओ बहाना गे पागली। डीजे कुंदन कराओ बहाना गे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। तोरा मिलता नहीं हमारा जैसन दूल्हा गे पागली। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।